जन गणनायक स्वामी, बल बुद्धि गुण निधान तैं अंतर्यामी। वक्रतुंड दुख भंजन गणनायक स्वामी, बल बुद्धि गुण निधान तैं अंतर्यामी। रिद्धि सिद्धि तोर चरण लागे अर्धांगिनी, दुनिया मा पहिली पूजा देवता समानी। रिद्धि सिद्धि तोर चरण लागे अर्धांगिनी, दुनिया मा पहिली पूजा देवता समानी। बिगड़े काम के बनैया ला गा, बिगड़े काम के बनैया ला, मंगल दाता ला संगी रे। ए कौड़ी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। सब आवा गा पहिली मनाना हे, सब आवा गा पहिली मनाना हे। संगी रे, कौड़ी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे, कौड़ी के लाल ला मनाना हे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लखन सिया रामचंद्र की। मेरे राम श्री राम, जय जय राम, मेरे राम। हे कृष्ण माधव, हे कृष्ण माधव, हे कृष्ण माधव, पाहि माम्। हे राम राघव, मेरे राम राघव, श्री राम राघव, रक्ष माम्। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान, होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुण गान, कर सकूं प्रभु गुण गान। तो आइए हनुमान विराजिए और कथा कहूँ मति अनुसार। प्रेम सहित गद्दी धरो, पधारिए पवन कुमार। सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की। आज के ये पावन बेला म उपस्थित भगवान श्री रामभद्र के अमृत रूपी गाथा ला सुने बर बइठे सकलाय जुरियाय मानस के जम्मो हंस मन ला, भक्तिमयी, ममतामयी, करुणामयी, श्रद्धामयी माता मन ला, सबला दंडवत प्रणाम हे। प्रणाम करत हों मोर से बड़े बुजुर्ग सियान मन ए जगह बइठे, धीर गंभीर सोचे अउ समझे के शक्ति रखइया जम्मो सियान मन ला, दशरथ के समान पिता तुल्य मन ला घलो सादर दंडवत प्रणाम करत हों। प्रणाम करत हों ए देश के युवा पीढ़ी ला, प्रणाम करत हों आप ला अउ हमला जोड़ के रखइया आदरणीय उद्घोषक महोदय। इहाँ बिक्कट झन उद्घोषक महोदय दिखत हे। अभी जिला मानस संघ के अध्यक्ष परम आदरणीय परम सम्माननीय देवलाल जी सिन्हा के वाणी सुनत रहे हों। बाजू में आदरणीय उत्तम भैया आपो बइठे हो, भाई संतोष सेन दीदी के घलो पदार्पण। संगीत के क्षेत्र म बेमेतरा जिला म ताम्रकर गुरुजी चल दिस तइसे लागत हे, ओला दंडवत प्रणाम करत हों। प्रणाम करत हंव। नीर क्षीर विवेकी, दूध के दूध अउ पानी के पानी करइया, अलग करइया हंस, आदरणीय गुरुदेव, देवांगन गुरुदेव, सादर दंडवत प्रणाम। आप माँ भद्रकाली जिला मानस संघ के शायद संरक्षक घलो हव। आपके चरण कमल मोला मिलत रहिथे, आपके दर्शन मिलत रहिथे। ओहू गुरुजी ला सादर प्रणाम करत हंव। अउ सबसे ज्यादा प्रणाम करत हंव माइक वाला भाई मन ला, अंशु वर्मा जी ला। बहुत नामी सुने हंव, नाम सुने हंव अंशु साउंड सर्विस के, न गा, पंडाल अउ साउंड में क्षेत्र में बहुत अग्रणी हे। ओकरो चरण कमल ला सादर दंडवत प्रणाम। ज्यादा भूमिका न बांधते हुए बस अतके कहूं, सबसे पहली माँ भद्रकाली जिला मानस संघ, शायद 1.5-2 साल होहे ला अभी एकर उद्घाटन होय। मैं हा छत्तीसगढ़ में घूमत रहिथंव, मानस के क्षेत्र में बहुत अकन संगठन ला जानथंव, लेकिन 2 साल में जेन ये युवा मन, माँ भद्रकाली जिला मानस संघ के युवा मन जेन काम करे हे, काबिले तारीफ हे। तारीफ, मैं तारीफ एकर सेती करत हंव, आज का हे? आज राष्ट्रीय युवा दिवस हे। आज राष्ट्रीय युवा दिवस हे। वो युवा कोन रहिस हमर देश में? कोन बताही? युवा, जे नाम चले भारत देश के, विवेकानंद महाराज, ठीक हे, ओकर आज जन्मोत्सव, जयंती हे। अउ ये संगठन ला आज युवा मन आदरणीय देवलाल जी सिन्हा के सानिध्य में अउ गुरु जी मन के आशीर्वाद में अइसे आगू बढ़त कि हर जिला में कार्यक्रम हे, प्रदेश में घलो कार्यक्रम हे, लेकिन अइसन आयोजन, चार-चार ठन एक दिन में चार जगह प्रतियोगिता करवाना छोटे मोटे बात हे? मैं वो प्रतियोगिता में रहे हंव, दू जगह जाए के मौका मिलिस सारथी बन के। अउ काबिले तारीफ जी, हव, ज्यादा तारीफ करबे ठीक नहीं रहा, लेकिन बस काबिले तारीफ हे। आप सबला, जम्मो लइका ला, एकर मन के उद्देश्य हे, राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। एमन राम काज में निकले, अइसन राम के भक्त मन बर जोरदार ताली बजा देते एक बार। बोल राजा रामचंद्र की। एक बार दोनों हाथ उठा के माई पिल्ला, तहन आखिरी तक जय नहीं बुलवाऊं मैं, हव, बिल्कुल नहीं बुलवाऊं। चलो दोनों हाथ उठा करके, है ना, एक बार टावर में आ जाओ। बोल राजा रामचंद्र की जय। आओ सीधा सीधा कथा प्रसंग में प्रवेश करहूं, समय के नजाकत ला देखते हुए। मोला प्रसंग मिले बहिनी हो, अगस्त मुनि के। नाम सुने हो अगस्त मुनि महाराज के? नाम ला, एकर काम ला, है ना? भगवान राम के 14 बछर के बनवास हो, अउ 14 बछर के बनवास के बाद एक तरफ भरत भैया जेन हे चरण पादुका लेके अयोध्यापुरी पहुंच चुके हे, एक तरफ चित्रकूट से आगे भगवान राम निकले हे। सबसे पहली भगवान राम जयंत ला तारिस तू सीधा सीधा, ओला तार के सरभंग मुनि आश्रम पहुंचिस, जेकर नाम हे सरभंग। सर मतलब बाण, सर माने बाण गा, अउ भंग मतलब भंग करना। इंद्र जब ओकर तपस्या ल देखिस ना, अरे मोर इंद्रासन ल छीन ली कि बाण मारिस, अउ बाण मारिस त ओ सरभंग मुनि ह अइसे तिनका ल लिस अउ जब फेंक के मार दिस, ओकर बाण दू टुकड़ा हो गे, ओकर सर ला भंग कर दिस, बाण ला भंग कर दिस। एकर सेती ओकर नाम पड़िस का? सरभंग मुनि। बोल सरभंग मुनि महाराज की। उहां ले पहुंचिस सीधा सीधा सुतीक्षण मुनि महाराज करा। सुतीक्षण महाराज ला पता चलिस, ये सुतीक्षण कोन हे? अगस्त मुनि कहात हो ना, ओकर चेला हे। अउ मोला अइसे लगथे, जब तक सुतीक्षण के कथा थोकन नहीं बताबे ना, तब तक अगस्त के कथा अधूरा हे तइसे लागथे। एकर सेती अधूरा हे तइसे लागथे। सुतीक्षण ह अगस्त के चेला, मतलब बाप बेटा के रिश्ता। मान ले जाए, बाप के नाम अपन जगह में अच्छा हे, गांव में अच्छा नाम चलत हे, ठीक उत्तम भैया, आपके नाम अच्छा चलत हे, अउ आपसे ज्यादा कहूं आपके बेटा के नाम हो जाता, आपके बेटा के नाम से आपला जाने जाए तब चार चांद लग जही। मैं कहूं सुतीक्षण महाराज के नाम से अगस्त ल जाने जाता। ये सुतीक्षण कोन हे? थोकन एकर परिचय लेवन। सुतीक्ष्ण महाराज अगस्त्य के चेला, ओकर आश्रम में पूजा पाठ करे गा। दू चार ठन परिचय बता दंव, परिचय बताए बिना कथा जरा जमय नहीं, काबर हमरो मन के परिचय ला आदरणीय संचालक महोदय बताए हे। तो कथा प्रसंग के माध्यम से अगस्त्य के आश्रम, ओकर आश्रम में एक ठन जामुन के पेड़। काकर? उकारू कारू जोत रू, मुड़ कान ला डोलावत रहू, तो मोला बने लागथे। अगस्त्य आश्रम के मुनि के आश्रम में एक ठन जामुन के पेड़, जामुन मतलब चिरई जाम बहिनी, चिरई जाम। ठीक? अउ आश्रम के पाछू में बोहावत नदिया, नदी। एक दिन अगस्त्य मुनि महाराज ओला किहिस, बेटा। जी गुरुजी। तोर पूरा होगे पढ़ाई लिखाई ह। अब तेंहा जा कोनो जगह आश्रम बना अउ रह तेंहा। नहीं गुरुजी, तें मोर गुरु हस, तें मोला पढ़ाय हस, मोर करा कुछ तेंहा दक्षिणा ले ले। का दक्षिणा लूं रे, जान होगे। नहीं गुरुजी, तभो ले। अच्छा, तें एक काम कर बेटा, कभू मोला भगवान के दर्शन करवा देबे रे, कभू मोला भगवान के दर्शन करवा देबे। जी गुरुजी। ये एक कथा। दूसरा कथा एक अउ आथे एकरे सुतीक्ष्ण के। अगस्त्य मुनि ला कहूं घूमे बर जाय रहिथे कहीं यात्रा में, तो सुतीक्ष्ण ला बोलथे, बेटा, 2 दिन ये आश्रम के देख रेख तैं करबे, अउ जब तैं देख रेख करबे ना, तो याद रखबे बेटा, मोर ठाकुर जी के पूजा पाठ, स्नान ध्यान तोला करना हे। काकर स्नान ध्यान करना हे? ठाकुर जी के। सालिग्राम हो, सालिग्राम जान रहे हो ना? सबो घर हे ना? तो नहीं हे। पूजा पाठ करथव नहीं, लइका मन डहर ला मत देखो, मतलब ओकर काम खेले चाहिए, खेलन दव ओमन, हे ना का? ध्यान एती होना चाहिए। ओ कुछ नहीं होवय, ओमन खेलही घूम घूम के, ओकरो मन ऊपर भगवान कृपा करही, चिंता मत करो, ओती ओर मत देखो, ध्यान यहाँ होना चाहिए, ध्यान ऐसी तैसी नहीं। बतइस अउ चल दिस गा। चिरई जाम ह मस्त फरे रहय जामुन ह। सुतीक्ष्ण महाराज किथे, अरे क्या जोरदार चिरई जाम फरे। तब एला तोड़ंव, तोड़ंव कइसे, ऊपर में हे। पथरा खोजिस गा, नहीं मिलिस ओला। सालिग्राम महाराज करा गिस, प्रभु, आज क्षमा चाहत हंव गा, मोला लालच लगत हे चिरई जाम के, थोड़ा सेवा कर दे। वो ठाकुर जी ल धरिस सालिग्राम, वो सालिग्राम जेला हमन तुलसी में रखथन, ओला पकड़िस, मारत ओला, काला? चिरई जाम ला। एक बार मारिस, चार ठन गिरिस, पांच ठन गिरिस, आनंद लेवत हे। एक बार अइसे हकन के मारिस तो सालिग्राम कहाँ गे? नदिया में। सालिग्राम कहाँ गे? नदिया में। सुतीक्ष्ण महाराज हड़बड़ा गे रे, भगवान, आज बाँ होगे, गुरुजी आही त मोला काय किही? गुरुजी हा मोला काय किही? त एक ठन चिरई जाम, ओकरे लेवल के चिरई जाम ला पकड़िस, सुंदर चंदन बंदन करिस ओला, अउ चंदन बंदन करके पूजा स्थल में रख दिस। बिहान दिन गुरुजी अइस अगस्त मुनि महाराज हा, अउ अगस्त मुनि महाराज जब अइस, पूजा करे बर निकालिस बिहनिया कन, त चंदन बंदन लगे हे ओमा, पानी वानी डाल के, पानी वानी डाल के ओमा चंदन ल अइसे रगड़े के चालू करिस गा, तो पिच ले पिचका गे वो। कहाँ पिचका गे? जामुन हे, चिरई जाम हे। अरे चेला, ये कइसे होगे रे? अगस्त मुनि चिल्लावत हे, कइसे होगे बेटा? मैं का जानहूं का होय तेला। हैं? फेर थोड़ा सा ओला अच्छा से धोए के प्रयास करिस तो अंदर में गुठलू, अंदर में गुठलू हे तहन गुरुजी जान डरिस, ये चिरई जाम हे। कान ला पकड़िस ओकर, बोल बता, कइसे करे तें मोर भगवान ला? त बताथे, चिरई जाम ला लावत रहेंव गुरुजी, वो नदिया में गे गा, हाँ, अउ तेला, ए का जानहूं का होगे तेला, हाँ? मैं हा जानहूं, जानहूं का, काय कहाथे सुतीक्ष्ण महाराज हा? पुनि पुनि चंदन, पुनि पुनि पानी, ठाकुर गल गए हम का जानी। पुनि पुनि चंदन, पुनि पुनि पानी, ठाकुर गल गए हम का जानी। कान पकड़िस भगइस, आज के बाद तैं इहां मत आबे। नहीं गुरुजी, मैं आहूं, गलती होगे, मोला क्षमा दे, माफ कर। माफी एक शर्त में कि प्रभु ला मोर तक लाबे ते दर्शन करवाबे। वाह, सुतीक्ष्ण महाराज जेन हे, वो भगवान ला भगवान जने सुतीक्ष्ण तक पहुंच गए हे। सुतीक्ष्ण के हृदय में प्रवेश कर चुके भगवान, अंदर से दर्शन करत हे। वाह, भगवान काकर हृदय में पहुंचही? जेकर हृदय साफ रही तो। अउ जेन जेन व्यक्ति भगवान ला पुकारही, ये तन जेन हे ना संगवारी, ये माटी के ढेला हे। ये तन जेन हे, माटी के ढेला हे। एला उबार करना हे, एला अच्छा बनाना हे, तो तोला हर हालत में भगवान के भजन गाय लगही, हर हालत में भगवान के भजन गाय लगही। सुतीक्ष्ण ला फोकट छाप भगवान नहीं मिले, अगस्त ला अइसने नहीं मिले। ये मन भगवान के पूजा करिस, पाठ करिस, आराधना करिस, तब एकर मन के चोला के उबार होय। दिन चारी, दिन चारी रे, दिन चारी, दिन चारी। दिन चारी भैया लगे हे माया के बजरिया। दिन चारी भैया लगे हे माया के बजरिया। दिन चारी भैया लगे हे माया के बजरिया। दिन चारी भैया लगे हे माया के बजरिया हो। मोह माया के लगे बजरिया सौदा करे हजार। मोह माया के लगे बजरिया सौदा करे हजार। भाई भतीजा कोई ना मारे, करे मारा मारे। रमन जोगी रे, झांके में माया के नगरिया हो। रमन जोगी रे, झांके में माया के नगरिया हो। दिन चारी भैया लगे माया के बजरिया हो। दिन चारी भैया लगे माया के बजरिया हो। ना घर तेरा संगी, ना घर मेरा हो, चिड़िया ह करे हे बसेरा हो। ना घर तेरा संगी, ना घर मेरा हो, चिड़िया ह करे हे बसेरा हो। पत्थर चुन चुन महल बनाए, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन चुन महल बनाए, लोग कहे घर मेरा। ये दुनिया मतलब का लोभ, माया के लागे घेरा। रमन जोगी रे, झांके में माया के नगरिया हो। रमन जोगी रे, झांके में माया के नगरिया हो। दिन चारी भैया लगे माया के बजरिया हो। दिन चारी भैया लगे माया के बजरिया हो। मुट्ठी बांधे नर्तन यह जगह आए हो, हाथ पसारे चली जाना हो। मुट्ठी बांधे नर्तन यह जगह आया हो, हाथ पसारे चले जाना हो। 9-10 मास गर्भ कुंड मा मुश्किल दिन बिताए। 9-10 मास गर्भ कुंड मा मुश्किल दिन बिताए। अरे भूल गया रे उस मालिक को वादा करके आए। रमन जोगी रे, झांके में माया के नगरिया हो। रमन जोगी रे, झांके में माया के नगरिया हो। दिन चारी भैया लगे माया के बजरिया हो। दिन चारी भैया लगे माया के बजरिया हो। पांच रतन के संगी काया बने हे भैया, चिखला मा एला झन साना हो। पांच रतन के संगी काया बने हे भैया, चिखला मा एला झन साना हो। पहाड़ जैसे तोर छाती मा शिव शंकर ह रहिथे। पहाड़ जैसे तोर छाती पार्वती मा शिव शंकर ह रहिथे। बेद ह तोर क्षीर सागर श्री हरि ह बसथे। रमण जोगी रे, झांके ले माया के नगरिया। रमण जोगी रे, झांके ले माया के नगरिया। दिलचारी भैया लगे ले माया के बहरिया। दिलचारी भैया लगे ले माया के बहरिया। मोह माया के लगे बजरिया सौदा करे हजार। मोह माया के लगे बजरिया सौदा करे हजार। भाई भतीजा कोई ना मारे, करे मारा मारे। रमण जोगी रे, झांके ले माया के नगरिया। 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 रमण जोगी रे, झांकी ले माया के नगरिया। ये जीवन बहुत अनमोल हे। अउ ये अनमोल जीवन ला सहेज के कोन रखे हे? सुतीक्षण, अगस्त मुनि महाराज। सुतीक्षण हा अगस्त मुनि ला, अगस्त मुनि के आश्रम में आज प्रभु राम ला लाय हे। प्रभु राम एक तरफ बइठे संगवारी, एक तरफ ऋषि मुनि मंडली मन बइठे, भगवान ऋषि मन के दर्शन करत हे। बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, मुनि समूह म बैठे सन्मुख सब की ओर, शरद इंदु तन चितवत मानहु निकर चकोर। ऋषि मुनि मन भगवान के अइसे दर्शन करत हे, जानो मानो शरद ऋतु के चंद्रमा के चकोर दर्शन करथे, अइसन। अउ जब दर्शन करे के बाद आज भगवान राम बहुत बड़ बात अगस्त मुनि करा रखे। का बात रखे? बाबा तुलसीदास जी महाराज दोहा क्रमांक 12 के चौपाई क्रमांक 3 में लिखथे संगवारी, अब सो मंत्र देहु प्रभु मोहि, अउ जेहि प्रकार मारौं मुनि द्रोही। भगवान राम अगस्त मुनि करा बात रखे, प्रभु अब मोला कुछ मंत्र दे दे, मैं कसम खा हूं, ये धरती से, ये पृथ्वी से निशाचर मन के नाश कर दूं, है ना? बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, जेहि प्रकार मारौं मुनि द्रोही, मुनि द्रोही। ये मुनि द्रोही जेन ना दू बार शायद आहे, एक बार ए जगह शब्द आहे, शायद मारीच करा भगवान राम जब ओला मारथे, ततका बेर एक बात आथे निश्चित, मारीच के सामने में भगवान के ही बात आथे, वो जगह एक मुनि द्रोही के शब्द के उच्चारण होय, बाकी जगह में राम द्रोही, पर द्रोही, संत द्रोही, अइसे बाबा तुलसीदास जी महाराज ह लिखे लिखे। ये जगह बान, अच्छा मंत्र काय मांगत हे? मंत्र हो का सकथे? कुछु न कुछु मंत्र हे, तभे त बोलत हे ना। एक कथा याद आथे बहुत सुंदर ढंग से। जब ये जगह तो मुनि द्रोही वाला बात आ गे, बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, जो खल भय श्री राम कर द्रोही, ब्रह्म रूप सक राखी न तोही। एक डहर ये शब्द हे, दूसरा तरफ एक कथा याद आवत हे मोला। ये जहाज के आविष्कार कोन करिस? जहाज के वो, जहाज मन के, हैं? बाबा तुलसीदास जी महाराज ना हमन ला रामचरित मानस में कई ठन चीज अउ कई ठन बात ला अच्छा से अच्छा बात बताए के प्रयास करे हे। भरद्वाज मुनि ना एक, भरद्वाज मुनि हा एक जहाज बनाइस, जेला कहिथे पुष्पक विमान। ठीक है, वो पुष्पक विमान ला भरद्वाज मुनि जेन हे राजा रघु ल दे दिस, अउ राजा रघु वो पुष्पक विमान ला रावण के सौतेला भाई कुबेर, जेन हा देवता मन के वित्त मंत्री हे, पैसा कौड़ी रखने वाला, ओला दे दिस। काला? वो पुष्पक विमान ला वो। अउ पुष्पक विमान ला देखिस रावण, वो झपट के छीन के मार के रावण लेगे पुष्पक विमान ला। ए डहार रोवत रोवत कुबेर जेन हे, राजा रघु करा गिस, बताथे ओला, गुरुजी, तोर दे विमान ला छीन दिस जी, मार पीट दिस मोला। अइसे बताइस त रघु ल आगे गुस्सा, अउ रघु ल गुस्सा आइस त एक बान निकालिस, वो बान ला मारे, बान धर के मैं आज रावण ला मार डारहूं। अउ धनुष बान धरे निकले हे। कोन निकले हे? कोन निकले बेटी? जम्हा मत, कोन निकलिस वो रावण ला मारे बर? ये देख, रावण ला मारे बर रघु निकले हे। रघु धनुष बान धर के निकले हे। बीच रद्दा म ब्रह्मा जी आगे, ते कहाँ जात हस? मैं रावण ला आज मार डारहूं। अच्छा, तोरे कहे ले मार डरबे, ते नहीं मार सकस। रावण ला जब मारही तो ब्रह्म ही मारही। रावण ला ब्रह्म मारही। चल दे बान ला। वो बान ला अगस्त मुनि ल दे दिस। जाके अगस्त ल कहिथे, महाराज, ये बान ला आप रखो, अउ जब राम जी महाराज इहाँ आही ना, आपके पास राम जी आही, त ए बान ला आप राम ला दू, तब राम ह कोन ला मारही? रावण ला मारही। ये बान का हे? वइसे भगवान राम करा 30 ठन बान रिहिस, 30 ठो बान। के ठन बान में मरिस वो रावण ह? हाँ भैया, हाँ बता न गा। 12 ठन? अच्छा, पाँच ठन। चल ठीक, प्रणाम हे सर। 31 बान में मारिस। 20 बान में 20 भुजा, 20 बान में 20 भुजा, 10 बान में 10 ठन। चिल्ला के बोले करो अइसे, बोल अइसे, है ना? अउ एक बान ला कहाँ मारिस? नाभि में। इही जेन एक बान हे ना, अगस्त मुनि हा भगवान राम ला मंत्र के रूप में दिस हे। अउ ये मंत्र का हे? बाबा तुलसीदास जी महाराज, आदरणीय पूज्यपाद गुरुदेव राजन जी महाराज राम कथा में ये बात ला बोलिस। जब वो बान ला दिस ना, तो मंत्र अभिमंत्रित करिस वो बान। वो बान ला अभिमंत्रित करिस। का अभिमंत्रित करिस? आदित्य हृदय स्रोत। बान में पाठ करिस करके ओमा मंत्र डाल दिस, आदित्य हृदय स्रोत। अउ उही 31वां बान म भगवान राम जेन हे नाभि म मारे रिहिस हे। ये हरे मंत्र। बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, अब सो मंत्र देहु प्रभु मोहि, जेहि प्रकार मारौं मुनि द्रोही। अउ वो मंत्र ला, वो बान ला अगस्त मुनि महाराज जेन हे ना, भगवान राम ला दे रिहिस हे। ये हरे अगस्त, अगस्त के एक ठो जोरदार कथा आथे। एक बार टिटहरी चिरई, नाम सुने हो? टिटहरी चिरई, आकाश मन में उड़त रहिथे चिरई वो, है ना? वो टिटहरी चिरई हा समुद्र के तीर में अंडा दे रहिथे। समुद्र के तीर में। अब समुद्र के तीर में अंडा दे हे, समुद्र के लहरा आइस, वो अंडा के ऊपर में चिरई बइठे हे। सेबर हे नहीं भाई, अंडा के ऊपर में कोन बइठे हे? टिटहरी चिरई हा। समुद्र के झोंका आइस, लहरा आइस, लहरा आइस त प्राण बचाए बर कोन भागिस? टिटहरी ऊपर उड़ गे। अब लहरा जब वापिस गिस त अंडा घलो ओकर संग में चल दिस, बोहा गे समुद्र में। टिटहरी चिरई देखथे, अरे मोर अंडा गय, मोर लइका मन गय। बहुत विनय करिस समुद्र कर, भैया समुद्र देव, मोर बच्चा मन ला वापिस कर दे, दे दे प्रभु। सुनबे नहीं करे गा। ओला देखत रहे कोन? अगस्त मुनि महाराज। कोन ला? एक चिरई ला। अउ देखत देखत नहीं मानिस समुद्र ह, काय करिस? समुद्र के रेती ला चोंच में धरे, समुद्र के रेती ला चोंच में धरे अउ चोंच में धर के समुद्र में लेग डाले। ते मोर अंडा ल नहीं देवत त मैं तोल पाट दूहूं, पूरा समुद्र के पानी ल पाट दूहूं, मोर अंडा ल दे। इसी के ओला देखत रहे अगस्त, ओ तीर में गिस, का होगे टिटहरी, का होगे बेटी? देख ना गुरुजी, मोर अंडा ल समुद्र धर के ले गे हे, देवत नहीं हे, मैं मोर लइका मन बिना नहीं रहंव। बहुत अनुनय करिस गा, कहिस, चुप रह बेटी, मैं देखत हंव। अगस्त मुनि घलो बहुत अनुनय करिस समुद्र करा, बिकट अनुनय करिस, समुद्र महाराज, ते दे दे गा, बिचारी ह तड़प तड़प के मर जाही, का मतलब? नहीं मानिस समुद्र ह, गुस्सा हो गे अगस्त। अउ जब अगस्त गुस्सा होइस ना, कहिथे, मैं तोला पी जाहूं। अउ अइसे अंजलि में ना धरिस, अंजलि में, अउ समुद्र ल पूरा पी गे। कोन ह? बोल अगस्त भगवान की। अगस्त ला मुनि भर नहीं मानना हे ना, अगस्त भगवान हे। एकरो बहुत बड़ कथा आथे। अब 50 मिनट में कतका कन बताही आदमी ह, बस अतके कहिहौं, अगस्त जेन हे पूरा समुद्र के पानी ला पी गे, पूरा समुद्र के पानी ला पी गे। ये हरे अगस्त। अब ओकर प्रभाव देखो, अब एकर अउ चीज देख सकथो। अत्रि मुनि, सुतीक्षण मुनि जब ओला धर के लइस ना, सुतीक्षण ह अगस्त ला भगवान के दर्शन करवाइस। अगस्त बोलेच रहय, ये मोर कुटी म जभे आबे, जब ते मोला परमात्मा के दर्शन करवाबे। अउ जब कुटी म लइस ना, कुटी में भगवान राम ला सुतीक्षण मुनि हा, अगस्त मुनि महाराज हा पूजा म बइठे रहिस। कामा बइठे रहिस हे? पूजा करत रहय, पूजा। भगवान ला किथे, अगस्त ते इही जगह रह, दरवाजा में, मैं गुरुजी देख के आवत हूँ, काय करत तेला। ओकर करा गिस, त अगस्त मुनि महाराज जेन हे ना, पूजा म बइठे रहय, अउ जब पूजा म बइठे रहय, तो हाथ जोड़ के निवेदन करिस अगस्त मुनि ला। चेला हा कहिथे का, नाथ कोसलाधीश कुमारा। हे नाथ, कोसलपुर के राजा दशरथ के बेटा राम आहे प्रभु। अगस्त ला फरक नहीं पड़ी परिचय में, परिचय में अगस्त ला फरक नहीं पड़ी। फेर किहिस ओ हा, आए मिलन जगत आधारा। प्रभु, जगत के आधार, धरती ला जेन अपन सर में धारण करथे लखन लाल, वो हा अपन भैया राम के साथ आहे। तभो प्रभाव नहीं पड़ी, पूजा में बइठे हे। बाबा तुलसीदास जी महाराज तीसरा लिखिस का, राम अनुज समेत वैदेही। प्रभु, भगवान राम हे ना, अपन छोटे भाई लक्ष्मण अउ माता सीता के साथ आहे, लेकिन ओकर पूजा में कोई प्रभाव नहीं हो, पूजा करथे। सुतीक्षण आखिरी बान मारिस, आखिरी उपाय करत हे का? बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, निसि दिन देव जपत हूँ जेही। प्रभु, जेन ल ते दिन रात जपथस गा, हे ना? निसि दिन, रोज दिन अउ रात जेकर ते जाप करथस, वो प्रभु तोर करा आहे। फट ले उठिस अगस्त मुनि महाराज। अउ अगस्त मुनि महाराज जेन हे, जइसे सुनिस, बाबा तुलसीदास जी महाराज के लेखनी लिखथे संगवारी, सुनत अगस्त तुरत उठि धाए, हरि बिलोकि लोचन जल छाए। तुरंत उठ गे, नेत्र से आंसू के धारा बहत संगवारी अगस्त के। नेत्र से आंसू के धारा बहत हे कि आज मोर घर राम आहे, आज मोर घर लखन आहे, आज मोर घर माँ सीता आहे। जेन प्रभु ला दर्शन करे बर मैं अतका तपस्या करत हंव, अतका दिन ले एकर इंतजार करत हंव, वो भगवान, वो प्रभु राम आज मोर कुटिया म आहे। बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, सादर कुशल पूछी मुनि ज्ञानी, आसन बर बैठारे आनी। सुंदर आसन में देवत हे भगवान। मैं पहिली बतात रहेंव ना, जेन जेन भगवान के पूजा करही, पाठ करही, बहुत झन मन किथे ना, अभी पुष्पक विमान के बात बतात रहेंव, ए सब फालतू बात हे। अरे विज्ञान के खोज देखना हे ना, तो रामायण खोजो। पुष्पक विमान के निर्माण बतावत रहेंव ना, भरद्वाज मुनि करे करके, तो विज्ञान तो हे ना। आज वो पुष्पक विमान के रिसर्च करत हे विज्ञान, अमेरिका के वैज्ञानिक मन, कि होवत कइसे कि वो पुष्पक विमान कइसे रहिस मालूम? जतका बइठ जाए उहाँ, एक सीट खाली रहे ओकर। पुष्पक विमान के ते जाके बैठते ना, ओकर बाद भी एक सीट, ते देखत हस एक सीट बाचे हे, एक कहूं जाके बैठ गे तभो एक सीट अउ खाली हो जाए। ओला किथे पुष्पक विमान। विज्ञान भाई, भगवान हा अगस्त्य करा का वरदान मांगिस जी, अगस्त मुनि करा ही काबर मंत्र मांगिस? ओला तो आगे आप देखे हो, वाल्मीकि के आश्रम में घलो गिस हो, वाल्मीकि महाराज करा मांग सकत रहिसे, अत्रि मुनि करा मांग सकत रहिसे, सरभंग करा मांग सकत रहिसे, लेकिन नहीं, मंत्र काकर करा मांगे हे? अगस्त मुनि करा। त भगवान घलो जानत रहय ना, ए मोला जेन रावण ला मारे बर जेन बान हे ना, वो एकरे करा हे। भगवान काला नहीं जानत हे? ई बात ला अगस्त मुनि महाराज जेन हे, भगवान राम ला कहिथे, मुनि मुस्काने सुनि प्रभु बानी, अउ पूछेहु नाथ मोहि का जानी। भगवान, मैं का जानहूं जी, का मंत्र हे तेला? अउ ते मोला का जान के पूछत हस भैया? मैं अतका ज्ञानी हूं का? वो मंत्र कहां हे तेला? भगवान काला नहीं जाने, मोला बताओ भला। अउ भगवान हा जेकर जेकर करा जाके पूछिस, भगवान सबला जानत हे। भगवान हा अहिल्या के आश्रम में गिस, गिस ना, पथरा म पड़े हे, तभो ले गुरुजी ल पूछत गौतम ला, कोन हे गुरुजी एहा? त भगवान नहीं जानत का? एहा गौतम के नारी कहिके, एला मोर चरण के रेत के जरूरत हे का? भगवान नहीं जानत का? हैं? गंगा करा गिस आगे चल के, तो गंगा में जाके डुबकी लगाए बर अइसे विश्वामित्र जान रहे ना कि परमात्मा हे, ओकर माइंड ला अइसे घुमाए बर विश्वामित्र के, वो पानी डहार चल दिस, गंगा डहार। विश्वामित्र, अरे रे, ये लइका बूड़ जाही। भगवान राम हा, ये लइका बूड़ जाही के ओला खींचत हे। भगवान जान रहे, केकरो हो गे काम करके। भगवान सबला जानथे, लेकिन वो जनाना नहीं चाहत हे। वो हा जनाना बिल्कुल नहीं चाहत हे। बाबा तुलसीदास जी महाराज लिखे, तुम जानहु जेहि कारण आयऊं। अगस्त मुनि महाराज, मैं काबर आहों तेला ते जानत हस। अच्छा, इहां एक बात नहीं, जगत में काबर आहों तेला जानत हस। मैं मोर अवतार काबर होए तेला ते जानत हस, है नहीं भाई? भाई, कारण ला ते जानत हस, सबो चीज ला तोला बता दूं, यहू ठीक नहीं हे, यहू हा ठीक नहीं हे। विप्र धेनु सुर संत हिता, लीन्ह मनुज अवतार। एक जगह इसने कथा कहत रहेंव मैं, मोर गांव में अच्छा राम मंदिर हे, हर रामनवमी के बैठथन, त इही प्रसंग ला प्राय लेथन, विप्र धेनु सुर संत हिता, लीन्ह मनुज अवतार। त दू चार झन सुनइया घलो रथे। सुने के बाद एक झन आदमी कथे, "अरे यार, तुमन रामायण के बात करथव, तोर कथा में बात अतके कि चार झन बर भगवान अवतार ले।" काकर बर? विप्र। विप्र माने ब्राह्मण, विप्र धेनु, धेनु माने गाय, विप्र धेनु, सुर माने देवता, अउ संत, चार झन बर ले हे, त हमर मन बर नहीं लीस जी भगवान अवतार? हमन मनुष्य मन काय कर डरे रहेन जी? हाँ, अच्छा कथा हे तोर गुरुजी के। वो आदमी मोला मालूम रिहिस कि रामायणी के, मोला ये मालूम रिहिस कि अपन जमाना में सियान हे, अपन जमाना में टीका कहा हे। मैं, यहू हरे उस्ताद। मैं कहेंव, "नहीं गुरुजी, वइसने नहीं हे जी, हमन मनुष्य मन ना," ओला समझाएंव गुरुजी ला, "ए गुरुजी, मोर करा ज्ञान नहीं हे, लेकिन कोनो जगह सुने हों तेला तोला बतावत हों।" ओला बताएंव मैं, ओकर मन ला हल्का करेंव। हमर मन के गुरु कोन? ब्राह्मण, संत। जइसे कि गांव के सरपंच, गांव के सरपंच, अउ सरपंच करा सरकारी योजना आही तेन सरपंचे करा आही ना, अउ सरपंच ह हमन ला हांका पार के बताही गा कि ये आहे, अइसे अइसे करो कहिके, अइसने होथे नहीं? हमर सियान हे वो ह, ओसने हमर मन के गुरु कोन? संत। हमर मन के गुरु कोन? ब्राह्मण। वो मन हमन ला बताइस, बताइस तो गए, संते मन बताए तेला बतावत हन, गुरुजी मन बताए तेला बतावत हन, त वो मन जेन बताथे, त हम, भाई, हमरो मन बर आए भगवान ह, बट हमू मन ला भगवान के आराधना करे लगही, पूजा करे लगही, पाठ करे लगही। कइसे करबे भैया, मोला बता भला। आजकल तो, हमन स्कूल में पढ़न त एक झन हमर टीचर रहिसे, वो कहाय, कमाए बर भसर भसर अउ पाए बर ठोम्हा पसर। भसर भसर बस कमाए चले जात हन। भविष्य का होना हे? चिंता केवल अन्न के हे, धन के हे। ना, ना, आए हैं सो जाएंगे। राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले अउ एक बंधे जंजीर। पीला बत्ती के संकेत कहा, बेटा, आए हैं सो जाएंगे। तुहर मन बर कोनो जलथे त नहीं जलय वो? तुहर गांव में अड़ोसी पड़ोसी वाला मन जलथे त नहीं जलय? नहीं जलय। अच्छा हे तुहर गांव के मन। मोर बर ना, गांव मोरो सब नहीं जलय, ये पीला बत्ती जलथे मोर बर। हव। अच्छा, कुछ बताहूं कि मैं ततके बेर ये पीला बत्ती जलथे। जन्मदिन के वो एडवांस हे ना, ये दशा हे। मोर के मतलब हे, आए हैं सो जाएंगे। राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले अउ एक बंधे जंजीर। अगस्त मुनि महाराज ला दर्शन दिस, तर गे। सुतीक्ष्ण महाराज ओकर हृदय में जाके भगवान बइठ गे, अंदर में दर्शन करत रहा ओकर। सुतीक्ष्ण महाराज ह आंखी मुंद के बीच रद्दा म बइठ गे भगवान अंदर, हे ना? तो दर्शन कब मिलही? जब हम सही मार्ग में जाबो। हमर मार्ग सही होना चाहिए। दुनिया में आहन ना, दुनिया में दुए ठन रद्दा हे बहिनी। लोले सराय कई ठन रद्दा हे, वो डाहर ले, वो डाहर ले, हे ना? लेकिन दुनिया में जिए बर दुए ठन रद्दा हे, एक सत्य के मार्ग अउ एक असत्य के मार्ग। ये सब्बो मुनि महाराज मन ला भगवान दर्शन दिस, ये मन सत्य के मार्ग में रिहिस वो। हमू मन प्रयास करन सत्य के मार्ग में चलन, हे ना? मोर उद्देश्य रिहिस हे, थोकन उद्देश्य डहर जात हों एक कनी, हे ना? बेटा पढ़ाओ, संस्कारवान बनाओ। आज युवा दिवस हे, अपन अपन बेटा ल पढ़ाओ। बहुत परेशान हों मैं, महूं कोई समाज के प्रतिनिधित्व करथों। बेटी के रिश्ता के बात आथे ततका बेर हमन हा, हमर देश के मुखिया हमन ला नारा दिस, स्लोगन दिस, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, हे ना बेटी? बिक्कट पढ़ाएन, बिक्कट पढ़ाएन, अतक पढ़ाएन, अतक पढ़ाएन, एरोप्लेन उड़ावत कोनो, हवाई जहाज, डॉक्टर, मास्टर सब। बेटा मन फिरसिट्टा हो गे वो। योग जमत नहीं, तेकर सेती मैं उद्देश्य लेके निकले हों कि मोर बेटा मन ला घलो पढ़ाओ, संस्कारवान बनाओ, व्यवस्था अच्छा से बनाए, नहीं तो आज जगह जगह देखबे ना तो बस गुटखा खा के पच पच के सिवाय कुछ नहीं। गलती हमर मन के हे ना, बाप मन के, माँ मन के। हमन जेन प्रकार से बेटी मन ला दबाव डाल के, पढ़, पढ़ बेटी, बाहर नहीं जाना है, पढ़, घर से बाहर मत निकल, अउ बेटा मन ला छूट कर देन। यहाँ ऐसे हो गया कि आज बेटी मन, मोर गांव में ना रेलवे स्टेशन, मोर गांव में रेल चलथे। सुबह 9 बजे मोर गांव के कम से कम 100-150 बेटी मन ह रायपुर काम में जाथे, ओकर भाई मन गुटखा खा के गली में घूमत हे। तो का होही मोला बताओ भला, गलती हमरे हे। प्रयास करो, एक संदेश हे मोर, अउ ये संदेश के साथ आओ अंतिम भजन की ओर चलथन। सबला जाना हे, तहूं ल जाना हे बहिनी, आहन ते जाबो, रुकबो का? महूं ल जाना हे, भैया मन ला जाना हे, एक नी बाचा, सब जाही, सबला जाना हे। तहूं ल जाना हे, महूं ल जाना हे हो। तहूं ल जाना हे, महूं ल जाना हे, छोड़ के दे संसार। मोर मया, मोर मया, मोर मया वाले दाई हो। रस गंगम नहरिया, मोर मया वाले दादा गा, रस गंगम नहरिया। तहूं ल जाना हे, महूं ल जाना हे हो। तहूं ल जाना हे, महूं ल जाना हे, छोड़ के जग संसार। मोर मया वाले, मोर मया वाले, मोर मया वाले भैया गा, रस गंगम नहरिया। मोर मया वाले दीदी हो, रस गंगम नहरिया। मोर करनी करम जब कैसे जियत हौं देख लेगा। कैसे जियत हौं देख लेगा, कैसे जियत हौं देख ले। मोला मिले हे राम रस गंगा, कैसे पियत हौं देख लेगा। गा। कइसे पियत हंव देख ले गा, कइसे पियत हंव देख ले। तहूँ ल पाना हे, महूँ ल पाना हे। ओ। तहूँ ल पाना हे, महूँ ल पाना, राम लखन दरबार। मोर मया वाले, मोर मया वाले, मोर मया वाले मौसी वो, जंगम लहरी। मोर मया वाले मौसा गा, रस जंगम लहरी। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, ओ। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, छोड़ के जग संसार। मोर मया वाले, मोर मया वाले, मोर मया वाले भैया गा, रस जंगम नहा लेना। मोर मया वाले दीदी वो, रस जंगम नहा लेना। एक दिन अइसे आही रे भाई, मांगे ले मिलही पानी गा। मांगे ले मिलही पानी गा, मांगे ले मिलही पानी। भवसागर ला पार करे बर बन जा धरम ज्ञानी गा। बन जा धरम ज्ञानी गा, बन जा धरम ज्ञानी। तहूँ ल रोना हे, महूँ ल रोना। ओ, तहूँ ल रोना हे, महूँ ल रोना, मया म पार गोहार। मोर मया, मोर मया वाले, मोर मया वाले दीदी वो, रस संगम नहारी। मोर मया वाले भैया गा, रस संगम नहारी। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, हो। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, छोड़ के जग संसार। मोर मया वाले, मोर मया वाले, मोर मया वाले भैया गा, रस संगम नहा लेना। मोर मया वाले दीदी वो, रस संगम नहा लेना। मोर मया वाले दीदी वो, रस संगम नहा लेना। मोर मया वाले भैया गा, रस संगम नहा लेना। मोर मया वाले दाई वो, रस संगम नहा लेना। मोर मया वाले दादा गा, रस संगम नहा लेना। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो, महाबली महादेव की जय हो, पवन सुत हनुमान की जय, बोल सब संतन की जय। ये प्रस्तुति की खुशबू ग्राम लोलेसरा छत्तीसगढ़ में उड़ रही है, रोक नहीं पाएगा कोई भी माली। इसलिए प्रस्तुत मानस परिवार के सम्मान में एक बार जोरदार बजाइए ताली। अभी हम श्रवण कर रहे थे श्री नव श्रद्धा मानस परिवार मांढर की बहुत खूबसूरत प्रस्तुति हमारे बीच आई है। भक्ति संगीत के साथ में आप जुड़े हुए थे। सोचिए, यदि भक्त नहीं होता तो क्या होता? सचमुच जितने भी भक्त हुए हैं, उनके द्वारा ही भगवान की पहचान हुई है। और उर्दू की एक शायरी कहती है कि कितने अवतार हुए, कितने पैगंबर आए, कितने अवतार हुए, कितने पैगंबर आए, तू न आया मगर तेरे पैगाम हरदम आए, तू न आया मगर हरदम तेरा पैगाम आए। और श्री बिंदु जी महाराज की पंक्तियाँ कि सचमुच भक्त जो है एक तरफा प्यार नहीं करता भगवान को, वो दोनों तरफ से प्यार चाहता है। इश्क एक तरफा में मगरूर हो जाऊंगा मैं, श्री बिंदु जी महाराज की पंक्तियाँ, इश्क एक तरफा में मगरूर हो जाऊंगा मैं, राम तुम होंगे शमा काफूर हो जाऊंगा मैं। मैं तुम्हें चाहूं तो चाहूं, तुम न मुझको चाहना, तूने गर चाहा तो मगरूर हो जाऊंगा मैं। मैं तुम्हें देखूं तो देखूं, तुम न मुझको देखना, तूने गर देखा तो मशहूर हो जाऊंगा मैं। मैं अगर मांगूं कभी तो कुछ न देना मुझे, वरना फिर प्रेमी नहीं मजदूर हो जाऊंगा मैं, वरना प्रेमी नहीं मजदूर हो जाऊंगा मैं। बहुत सुंदर सुंदर भाव पुष्प आप चुन चुन करके जनमानस तक प्रेषित करे थे। श्री जायसवाल जी के लिए एक बार जोरदार तालियां मैं निवेदन करूं। और आकाशवाणी के एक बहुत ही खूबसूरत हस्ताक्षर हमारे बीच जिनकी शोभा हो रही है, श्री मानसी धीवर और पूरी टीम के लिए एक बार पुनः जोरदार ताली। और आइए, आपके उज्ज्वल भविष्य की कामना करते हुए आपको यहीं पर हम विदाई प्रेषित करने जा रहे हैं और आपकी विदाई हेतु विनम्र निवेदन, श्री छबिराम साहू जी, श्री सुशील वर्मा जी आपसे निवेदन करते हैं, आप आइए और अपने स्नेहिल कर कमलों से प्रस्तुत मानस परिवार को विदाई प्रेषित कीजिए। श्री छबिराम साहू जी, श्री सुशील वर्मा जी आपसे निवेदन और हमारे आयोजक परिवार से भी निवेदन करते हैं, आप वाद्य यंत्र संयोजन के साथ में, जैसे कि जिला अध्यक्ष महोदय का एक निवेदन, उसको स्वीकार करें और प्रस्तुत मानस परिवार हमारे बीच होंगे। नूतन मानस मंडली धौराभाठा बालोद की मंडली हमारे बीच होगी। हम आपका भी अभिनंदन करते हैं, आपसे निवेदन करते हैं, मंच के सम्मुख अपनी उपस्थिति प्रदान कर रहे हैं। नूतन मानस मंडली धौराभाठा के संतजन मंच के सम्मुख अपनी उपस्थिति प्रदान कर रहे हैं। लीजिएगा, हम विदाई प्रेषित कर रहे हैं श्री नव श्रद्धा मानस परिवार मांडर, रायपुर, छत्तीसगढ़ को। छत्तीसगढ़ राज्य स्तरीय व्याख्यान माला प्रतियोगिता का एक खूबसूरत प्रथम आयोजन है, जो लोले सरा की पावन मिट्टी को ऐतिहासिक बना रहा है और पूरे छत्तीसगढ़ में इस आयोजन का एक विशेष महत्व है। लीजिएगा, इन्हीं पंक्तियों के साथ कि पूजा हो मंदिर में तो थाली भी चाहिए, पूजा हो मंदिर में तो थाली भी चाहिए, गुलशन है गुल का तो माली भी चाहिए। ग्राम है लोले सरा और प्रस्तुति हुई है ग्राम मांडर की। तो इतनी सुंदर सी प्रस्तुति में एक बार जोरदार ताली चाहिए, जोरदार ताली चाहिए। और इन्हीं तालियों के साथ आपके उज्ज्वल भविष्य की कामना करते हुए हम सादर विदाई प्रेषित कर रहे हैं। आइएगा, और पहुनाई करने जा रहे हैं हम श्री नव श्रद्धा मानस परिवार मांडर छत्तीसगढ़ हमारे बीच विदाई प्रेषित पा रहे हैं। और हम जिनकी पहुनाई कर रहे हैं, नूतन मानस मंडली धौराभाठा छत्तीसगढ़ के संतजन प्रवेश द्वार और हमारे सम्मुख हमारे जिला मानस संघ के साथीगण वाद्य यंत्रों के साथ अपनी सेवा करते हुए मंडली को मंच तक पहुंचा रहे हैं। सुहाना मौसम, हवा का तराना, सुहाना मौसम, हवा का तराना, खुश रंग है प्रकृति का हर एक नजारा, खुश रंग है प्रकृति का हर एक नजारा। आज 12 जनवरी का खूबसूरत दिन है। आज के समय हम याद कर रहे हैं भारत के उस युवा को जिन्होंने पूरी दुनिया में भारतवर्ष का नाम रोशन किया, विवेकानंद, जिनका पद चिन्ह हमारे रायपुर की पावन धरती में 2 साल तक रहा। उनकी शिक्षा दीक्षा हमारे छत्तीसगढ़ के साथ भी जुड़ी हुई। ऐसे सशक्त हस्ताक्षर को हम नमन करते हैं, उनकी आत्मा को नमन करते हैं और हम नमन करें ग्राम लोलेसरा की इस पावन माटी को, जहाँ पे छत्तीसगढ़ राज्य स्तरीय व्याख्यान माला की ये प्रतियोगिता हो रही है। वैसे आप सब जानते हैं कि रामचरितमानस प्रतियोगिता के विषय नहीं है। मैं बालोद जिले का एक गांव गया था, वहां पे एक चर्चा हो रही थी कि रामचरितमानस में प्रतियोगिता नहीं, अपितु योग्यता होनी चाहिए। और क्या योग्यता होनी चाहिए? तो सुनने की योग्यता होनी चाहिए। दो संत जन चर्चा कर रहे थे, मुझे बहुत सुंदर सी उनकी बातें लगी। आइएगा, स्वागत करते हैं नूतन मानस मंडली धौराभाठा छत्तीसगढ़ हमारे बीच में है। आइएगा, सादर अभिनंदन, स्वागत करते हैं। एक बार पुनः आप सबसे निवेदन, जोरदार तालियों के साथ अभिनंदन करें। आइएगा, अभिनंदन है, स्वागत है आपका। न फूल है न चंदन है, न फूल है न चंदन है, बस रिश्ते का बंधन है। न फूल है न चंदन है, बस रिश्ते का बंधन है। आइए, ग्राम लोलेसरा की पावन माटी में आप सबका जोरदार तालियों के साथ हार्दिक अभिनंदन है, हार्दिक अभिनंदन है, हार्दिक स्वागत है। हमारे बीच जिनकी शोभा हो रही है, नूतन मानस मंडली धौराभाठा छत्तीसगढ़ की खूबसूरत मंडली हमारे बीच है। निवेदन, यथास्थान आसन ग्रहण करने की कृपा करेंगे। आइएगा, प्रस्तुत मानस परिवार को स्वागत की कड़ी में जोड़ने जा रहा हूँ। आपके स्वागत हेतु निवेदन, श्री महेंद्र वर्मा जी, श्री रोहित वर्मा जी, श्री संतु वर्मा जी, आपसे भी निवेदन करते हैं। श्री महेंद्र वर्मा, श्री रोहित वर्मा, श्री संतु वर्मा जी, आपसे हम निवेदन कर रहे हैं, आप प्रस्तुत मानस परिवार को अपने शुभ कर कमलों से स्वागत करने की कृपा करेंगे। मानस मंडली का परिचय आपके बीच रखने जा रहा हूँ। पूरे छत्तीसगढ़ में इस मंडली को इस नाम से जाना जाता है, श्री नूतन मानस मंडली धौराभाठा, बालोद, छत्तीसगढ़। गोस्वामी तुलसीदास की लेखनी को अपनी वाणी प्रदान कर रहे हैं श्री वेद राम साहू जी। गुरु जी, आप मनः परिष्करण में अपनी महती भूमिका का निर्वहन करते हैं। छत्तीसगढ़ दीदी श्रीमती संगीता निषाद के पटल पर आप सुशोभित होते रहते हैं और हम सबको राम कथा से जोड़ते हैं, आपका स्वागत करते हैं। हारमोनियम में संगत कर रहे हैं श्री चोवाराम ठाकुर जी, गायन स्वर है आदरणीय श्री चोवाराम ठाकुर जी का। तबला वादन करेंगे श्री प्रखर साहू जी, घुंघरू श्री तिहारू साहू, श्री हितेंद्र साहू, श्री भागवत साहू, सहयोगी कलाकार श्री रोशन लाल साहू जी। आपका उद्देश्य सत्संग लाभ एवं आत्म कल्याण के उद्देश्य से आप जनमानस तक हैं। हम आपके उज्जवल भविष्य की कामना करते हुए भगवान से ये प्रार्थना करते हैं कि आप अपने उद्देश्य में सफल हो। प्रस्तुत कथा प्रसंग से आप परिचित हैं, फिर भी जनमानस तक ये बात पहुंचाना हम अपना दायित्व समझते हैं कि आपको रामचरित मानस के जिस प्रसंग पर चर्चा करने हेतु निवेदन किया गया है, वह है उत्तरकांड, दोहा क्रमांक 75 के नीचे की सातवीं चौपाई, ललित अंगकुल साधिक चारी, नुपुर चारु मधुकर रवकारी। इस पर चर्चा करने हेतु निवेदन। क्षमा कीजिएगा, बता रहे हैं कि जिला दुर्ग है, धौराभाठा, जिला दुर्ग, तहसील पाटन, तहसील पाटन। आइएगा, हम आपका अभिनंदन करते हैं। साथियों, मैं चर्चा कर रहा था, युवा कौन? आप और हम सब बैठे हुए हैं। रामचरित मानस में वो बातें आती है, जिस समय भारत की आबरू का हरण हो रहा था, माता सीता चिल्ला रही थी और ऐसे समय में कोई नहीं आ रहे थे, तभी गिद्धराज जटायु जी की बात आती है। उन्होंने युवाओं को संदेश दिया, भारतवर्ष को संदेश दिया कि जिस देश में भारत की आबरू की रक्षा के लिए कोई ना आए, वहां पे भारतवर्ष का पक्षी आकर के हमको संदेश देता है कि हमें क्या करना चाहिए, हमारा धर्म क्या हो जाना चाहिए। किसी ने पूछा, जटायु, तुम गए, तुमको क्या मिला? तुम गए, तुमको क्या मिला? तो उन्होंने कहा कि भाई, मैं ठीक उस दिए की तरह हूँ, उस दीपक की तरह हूँ, जो रात भर जला, लेकिन सुबह होते ही बुझ गया। चाह सनेही में सनेह की नहीं, सनेही में जी को जला चुका हूँ। चाह सनेही में सनेह की नहीं, स्नेह में जी को जला चुका हूँ। परवाह मुझे बुझ जाने की नहीं, पथ सैकड़ों को दिखला चुका हूँ, पथ सैकड़ों को दिखला चुका हूँ, पथ सैकड़ों को दिखला चुका हूँ। ये बातें उनके मन में आती है और हमारे देश में भी कई एक युवा हुए, श्री भगत सिंह, श्री खुदीराम बोस और अनेक युवाएं जिनके माध्यम से भारतवर्ष को जाना जाता है। हम नमन करते हैं और लीजिएगा, प्रस्तुत मानस परिवार को मंच समायोजन हेतु हम निवेदन करें। लीजिएगा, माइक्रोफोन का आप समायोजन कीजिएगा। जय श्री राम। Hello, hello, hello. Hello, जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। हेलो। जय श्री राम, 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 जय श्री राम। Hello, hello, hello. जय श्री राम। आवाज थोड़ा सा मोटा करेंगे। हेलो, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हेलो, हेलो, जय श्री राम। हो गई तैयारी? लीजिएगा, आप पूरे छत्तीसगढ़ की चर्चित मंडली है, फिर भी आप प्रतियोगिता मंच से भली भांति परिचित है। मंच के सामने ध्वनि विद्युत बल्ब लगी हुई है, उस पर आप ध्यान केंद्रित करेंगे। और लीजिएगा, 50 मिनट के लिए मंच इन्हीं पंक्तियों के साथ समर्पित करते हैं कि राम कथा हमको यही सिखाती है कि जिंदगी में विपत्ति का आना पार्ट ऑफ लाइफ है। जिंदगी में विपत्ति का आना पार्ट ऑफ लाइफ है और इन विपत्तियों से हंसकर गुजर जाना, यही तो आर्ट ऑफ लाइफ है, यही तो आर्ट ऑफ लाइफ है। इन्हीं पंक्तियों के साथ पूरे 50 मिनट के लिए ये मंच आपको सादर निवेदित कर रहे हैं। बोलिए सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि।